अस्सलाम वालेकुम नाजरीन ग्रामी। शुगर यानी कि ज़ियाबेट्स तेज़ी से फैलता हुआ एक मर्ज़ है। आज हम आपको कुछ ऐसी आदत बताएंगे जिन्हें अपनाकर आप शुगर को यकीनी तौर पर कंट्रोल कर सकते हैं। तर्ज़ ज़िंदगी की चंद आदत टाइप 2 ज़ियाबेट्स को रोकने में मौसर साबित हो सकती हैं। इसके लिए आपको अपना जिस्मानी वज़न तंदुरुस्त और जिस्मानी तौर पर सरगर्म रहना होगा। तकरीबन हर दिन कम अज़ कम 30 मिनट तक बाकायदा दरमियानी सतह की सख्त जिस्मानी सरगर्मी करें। अगर वज़न का मसला है तो ज़्यादा सरगर्मियाँ करने की ज़रूरत पड़ती है। दिन में 3 और 5 मरतबा फल और सब्ज़ियों की सेहत बख्श खुराक इस्तेमाल करें। शक्कर और सेचुरेटेड फ़ैट्स का कम इस्तेमाल करें। तंबाकू नोशी से परहेज़ करें क्योंकि सिगरेट पीने से अमराज़ क़ल्ब का ख़तरा बढ़ जाता है। अब ज़ियाबेट्स की तशख़ीस और इलाज के मुतालिक बात करते हैं। ज़ियाबेट्स से बेहतर अंदाज में निमटने के लिए जल्द से जल्द तशख़ीस बहुत ज़रूरी है। एक आम और कदरे सस्ता ब्लड टेस्ट मर्ज़ की मौजूदगी की तस्दीक कर सकता है। शुगर के इलाज में खून में ग्लूकोज़ की सतह कम रखना और ब्लड वेजल्स को नुकसान रसां दीगर ख़तरनाक अनासर पर कंट्रोल रखना शामिल है। तंबाकू नोशी छोड़ देने से पेचीदगियों से भी महफूज रहा जा सकता है। खून में ग्लूकोज़ की मिकदार को मुतदल अंदाज में कंट्रोल रखना तरक्की पजीर ममालिक में सस्ता और काबिल अमल तरीका इलाज है। टाइप 1 ज़ियाबेट्स में मुब्तला लोगों को इंसुलिन की ज़रूरत पड़ती है, जबकि टाइप 2 ज़ियाबेट्स का इलाज दवायात से किया जा सकता है, मगर इनको भी इंसुलिन की ज़रूरत पड़ सकती है। इस दौरान ब्लड प्रेशर पर कंट्रोल और पैरों का ख्याल रखना ज़रूरी होता है। दीगर सस्ते इलाजों में रेटिनोथेरेपी का मुआयना और इलाज शामिल है, जो कि नाबीनाई का बायस बनती है। कोलेस्ट्रॉल की सतह को दुरुस्त रखने, गुर्दे की बीमारियों से जुड़ी ज़ियाबेट्स की इब्तदाई इलामात की तशख़ीस शामिल है। इन इक़दामात को सेहत बख्श ग़िज़ा, बाकायदा जिस्मानी वर्जिश, वज़न को नॉर्मल रखना और तंबाकू के इस्तेमाल से इज्तनाब के साथ उठाया जाना चाहिए। कार्बोहाइड्रेट से भरपूर खुराक जैसे रोटी, सीरियल्स, चावल, पास्ता, फल, दूध और मीठी चीज़ें ब्लड शुगर बढ़ा सकती हैं। आप अपनी खुराक की ऐसी आदत डालें जिसमें इस बात पर लाजमी गौर किया गया हो कि आपने पूरा दिन अपनी प्लेट पर कितने और किन इक़साम के कार्बोहाइड्रेट्स रखने हैं। लेकिन यह बात भी इतनी ही ज़रूरी है कि आप जो खाएं इससे लुत्फ़अंदोज़ भी हों। आप सिर्फ इतना खाएं जिससे आप खुद को मुतमिन महसूस करें। ज़्यादा खाने से परहेज़ करें और नाक़िस खुराक के इंतखाब से दूर रहें। हम यहाँ आपको ऐसी 7 ग़िज़ाई बातें बताएंगे जो तहकीकारों के मुताबिक आपकी शुगर की सतह कंट्रोल में रखने में मदद कर सकती हैं। तो अपने खानों को दिलचस्प बनाएं और हाँ, खुद को सेहतमंद भी रखें। नंबर 1, कच्ची, पकी हुई या सेंकी हुई सब्ज़ियाँ आपके खानों में रंग ज़ायका भर देती हैं। आप इनको मुख्तलिफ़ डिप्स, ड्रेसिंग या मुख्तलिफ़ ज़ायकों की चटनियों के साथ खा सकते हैं। हमस, सालसा या अपने सलाद में बिलसमी, सिरके और जैतून के तेल को मिलाकर खाएं। सब्जियों के बारीक कटे टुकड़े आपके मुंह को मसरूफ़ रखेंगे, जबकि आपका पेट भी भरा रखेंगे। नंबर 2, पालक, सरसों और कील, बंद गोभी की एक किस्म। इनमें से जो भी मुकामी तौर पर दस्तयाब हों आपके खानों में ग़िज़ाइयत भर देते हैं। इनको आमलेट, सूप या सलाद के साथ खाएं। लहसुन और जैतून के तेल से तलने के बाद ये चीज़ें काफ़ी ज़ायकादार और ख़स्ता हो जाती हैं। सरसों का जायका हमस के साथ बहुत अच्छा होता है। नंबर 3, आम पानी बहुत ज़बरदस्त है, मगर इसमें लीमू, नारंगी या खीरे और तोड़े हुए पुदीने के पत्ते डालकर पीने से पूरा दिन आपका जिस्मानी निज़ाम जहरीले अज्जा से पाक रहने के साथ साथ ये पानी आपको ठंडा भी रखेगा। दारचीनी और पुदीने के पत्तों के साथ कोल्ड टी भी हैरत अंगेज़ कमालात दिखा सकती है। नंबर 4, क्या आपको मालूम है कि 1 कप खरबूजे में 15 ग्राम कार्बोहाइड्रेट शामिल होते हैं, इसलिए खरबूजे से अपना प्याला भरें और मज़े लेकर खाएं। नंबर 5, लोबिया और लाल लोबिया, मटर और मसूर की दाल को सलाद, चाट या कच्ची सब्जियों के साथ सालसा में मिलाकर खाएं। इसमें मकई के दाने, धनिया, प्याज और टमाटर डालकर और भी जायकादार बना लें। नंबर 6, फ़ैट के लिहाज से जैतून का तेल, मगर नाशपती और फरबा मछली का इंतखाब अच्छा है। सामन मछली को सेंक कर सलाद पत्ते, रोमेन या पालक के ऊपर रख कर पेश करें। अगर आप जैतून का तेल डालना नहीं चाहते तो मछली का तेल भी आपकी ड्रेसिंग हो सकती है। नंबर 7, पनीर, अंडे, बगैर चर्बी का गोश्त जैसे चिकन या 1 कप दही आपको अच्छी मिकदार में प्रोटीन फराहम कर सकते हैं, जिससे आपका शिकम सैर रहता है। पीनट बटर या मूंगफली, मक्खन लगे हुए, सेलरी या सेब एक जायकादार और ग़िज़ाइयत से भरपूर स्नैक है। जब आप पैकशुदा गोश्त खा रहे हों तो पैकेट पर दर्ज सोडियम की मिकदार ज़रूर चेक कर लें। नाज़रीन ग्रामी, आलमी इदारा सेहत की हालिया तहकीक के मुताबिक 4 दहाइयों से भी कम अरसे में दुनिया भर में ज़ियाबेट्स के मरीज़ों की तादाद में 4 गुना इजाफा हुआ है। इस वक्त दुनिया भर में 44 करोड़ 22 लाख अफराद इस मर्ज़ में मुब्तला हैं और ये तादाद अगले 20 सालों में दुगनी होने की तवक्को है। तहकीककार इस चीज़ की निशानदेही करते हैं कि दुनिया में मुअम्मर आबादी और मोटापे की बढ़ती सतह आलमी सेहत-आमा का बढ़ता हुआ मसला है। हालांकि इस बात के शवाहिद भी मौजूद हैं कि सेहत बख्श ग़िज़ा, बाकायदगी से जिस्मानी सरगर्मी, वज़न को नॉर्मल रखने और तंबाकू नोशी से इजतनाब जैसी आदत से शुगर के बहुत सारे केसेस और इनकी पेचीदगियों से महफूज रहा जा सकता है, मगर ज़्यादातर इन आदत पर अमल ही नहीं किया जाता। तहकीकात बताती हैं कि जिन बच्चों में शुगर का ख़तरा लाहक रहता है, इनमें भी तेज़ी से इजाफा हो रहा है।
پچھلی کچھ دہائیوں میں ذیابیط سے ہونے والی 80% سے زائد مواد کم اور متوسط آمدن والے ملکوں میں ہوئی ہیں۔ پاکستان جیسے ترقی پذیر ممالک میں موٹاپے، ذیابیطس، کینسر اور امراض قلب جیسی بیماریوں میں بڑی سطح پر اضافہ ہوا ہے، جبکہ ان امراض کو پہلے مغربی طرز زندگی کی بیماریوں کے طور پر سمجھا جاتا ہے۔ اس کثیر اضافے کے پیچھے بڑی وجہ دباؤ اور زیادہ غیر متحرک طرز زندگی اور اس کے ساتھ ساتھ جسمانی سرگرمی جیسے واکنگ اور سائیکلنگ میں کمی ہونا ہے۔ ذیابیطس مرض میں اضافے کا ایک اور اہم عنصر روایتی اور غذائیت سے بھرپور خوراک کی بجائے زیادہ کیلوریز والی خوراک کا استعمال اور فاسٹ فوڈ کا بڑھتا ہوا رجحان ہے۔ پاکستان میں لوگوں اور خاندانوں میں ذیابیطس اور اس کی پیچیدگیوں میں خطرناک حد تک اضافہ ہو رہا ہے، جن کی وجہ سے ہماری معیشت اور ہمارے معاشرے پر منفی اثرات مرتب ہو رہے ہیں۔ ذیابیطس سے مقابلہ کرنے کے لیے عوامی اور نجی سیکٹر کی سطح پر پالیسیاں اور پارٹنرشپ بنانے کی ضرورت ہے، جن کے ذریعے عوام کے درمیان آگاہی فراہم کرنے کے لیے صحت عامہ کی مہم جیسے اقدامات اٹھائے جائیں، خاص طور پر ان لوگوں کے درمیان جنہیں ذیابیطس اور ان کی پیچیدگیوں کا خطرہ لاحق ہے۔ لیکن سب سے پہلے ہمیں یہ سمجھنا ہوگا کہ آخر ذیابیطس ہے کیا۔ یہ ایک دائمی مرض ہے جو یا تو تب ہوتا ہے جب ہمارا لبلبہ کافی مقدار میں انسولین بنانا بند کر دے، یا جب ہمارا جسم لبلبے سے بننے والی انسولین کو مؤثر انداز میں استعمال نہ کر پاتا ہو۔ ایک مدت تک ذیابیطس بے روک ہونے کے نتیجے میں عام طور پر ہائپر گلیمیشیا یا بلڈ شوگر بڑھ جاتا، اور ایک وقت کے بعد یہ آپ کے دل، بلڈ ویزلز یا خونی عروق، آنکھوں، گردوں اور اعصاب جیسے جسمانی نظاموں کو کافی حد تک نقصان پہنچاتا ہے، جو دائمی مسائل اور موت کا سبب بنتا ہے۔ اس کے علاوہ خون کا کم بہاؤ، پیروں میں نیوروپیتھی، نسوں کا کمزور ہونا، پیر میں السر اور انفیکشن کے خطرے کو بڑھا دیتا ہے، جس وجہ سے پیر کاٹنے کی بھی نوبت آ جاتی ہے۔ ذیابیطس کے باعث ہونے والی ریٹینوپیتھی آنکھوں کی بیماری اندھے پن کی ایک اہم وجہ بنتی ہے۔ یہ بیماری لمبے عرصے سے ریٹینا کے چھوٹے بلڈ ویزلز کو پہنچنے والے نقصان کی وجہ سے ہوتی ہے۔ دنیا میں نابینائی کی 1% وجہ ذیابیطس سے منسوب کی جا سکتی ہے۔ ذیابیطس دو اقسام کی ہوتی ہے، ٹائپ 1 اور ٹائپ 2 ذیابیطس۔ ٹائپ 1 ذیابیطس، جسے پہلے انسولین ڈیپینڈنٹ جوینائل یا چائلڈ ہوڈ آئن سیٹ کہا جاتا تھا، جس میں انسولین کی پیداوار میں کمی ہو جاتی ہے اور اس لیے روزانہ انسولین لینے کی ضرورت پڑتی ہے۔ ٹائپ 1 کی وجہ معلوم نہیں ہوتی، اس لیے اس سے محفوظ نہیں رہا جا سکتا۔ پھر بھی ایسا سوچا جاتا ہے کہ یہ مرض جینیاتی اور ماحولیاتی عناصر کے امتزاج کے نتیجے میں جنم لیتا ہے۔ اس کی علامات میں زیادہ پیشاب آنا، پیاس لگنا، مسلسل بھوک کا لگنا، وزن کم ہونا، نظر میں تبدیلی اور تھکاوٹ شامل ہیں۔ یہ علامات اچانک بھی محسوس ہونے لگتی ہیں۔ ٹائپ 2 ذیابیطس، جسے پہلے نان انسولین ڈیپینڈنٹ یا ایڈلٹ آنسیٹ پکارا جاتا تھا، جسم میں انسولین کے غیر مؤثر استعمال کے باعث ہوتی ہے۔ ٹائپ 2 ذیابیطس کے وہ لوگ شکار ہوتے ہیں جن کا وزن زیادہ ہوتا ہے اور جسمانی طور پر سرگرم نہیں ہوتے۔ اس کو روکا جا سکتا ہے، جینیاتی عمل سے بھی پیدا ہو سکتی ہے۔ اس کی علامات بھی ذیابیطس ٹائپ 1 جیسی ہی ہو سکتی ہیں، مگر اکثر اوقات اتنی نمایاں نہیں ہوتی۔ نتیجتاً ہو سکتا ہے کہ آپ کئی سالوں بعد اس کی پیچیدگیوں کے ظاہر ہونے پر ہی اس کی تشخیص کر پائیں۔ پہلے تو اس کا شکار صرف بالغان ہی ہوا کرتے تھے، لیکن اب بچوں میں بھی یہ مرض پیدا ہو رہا ہے۔ تو ناظرین گرامی، جیسا کہ ہم نے آپ کو بتایا کہ شوگر تیزی سے پھیلتا ہوا ایک مرض ہے۔ ایک تخمینے کے مطابق پاکستان میں ہر سال 8 لاکھ کے قریب افراد شوگر کی وجہ سے معذور ہو جاتے ہیں۔ لہٰذا ہماری آپ سب سے گزارش ہے کہ اگر آپ شوگر کے مریض ہیں یا آپ کے دوست احباب میں شوگر کے مریض موجود ہیں تو آپ انہیں لازمی احتیاط کرنے کا کہیں اور ان کے ساتھ ہماری یہ معلوماتی ویڈیو ضرور شیئر کریں، تاکہ وہ ہماری معلومات سے فائدہ اٹھا سکیں اور آپ کے لیے اور ہمارے لیے، ہم دونوں کے لیے دعا کر سکیں۔ اسی کے ساتھ ہم آج کی ویڈیو کا اختتام کرتے ہیں۔ امید ہے کہ آپ کو ویڈیو پسند آئی ہوگی۔ ویڈیو پسند آنے کی صورت میں ہماری ویڈیو کو لائک ضرور کیجیے گا۔ اب آخر میں ہمارے چینل پر نئے آنے والے ناظرین سے التماس ہے کہ وہ ہمارے چینل کو سبسکرائب کریں اور ساتھ ہی موجود بیل آئیکن کا بٹن ضرور پریس کریں، تاکہ ہماری ہر نئی آنے والی ویڈیو ان تک پہلے سے پہلے پہنچ سکے اور وہ اسے سن کر فائدہ حاصل کر سکیں۔ اسی کے ساتھ ہمیں اجازت دیجیے۔ اللہ حافظ۔